ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नया व्लॉग में फिर से आप मन के एक बार स्वागत हे संगवारी हो। आज 30 तारीख में वीडियो बनात हूँ, यह आप मन ला कल परसों एक दो दिन बाद भी मिलही। तो अभी आज पानी वानी गिरत हे, तो आज हमन घर में नहीं, भजिया बनवात हूँ आज। लट रे। चिप्स वाला सॉस। तो सॉस नहीं रहिस संगवारी हो, तो एदे वाला पैकेट ला मंगा हब मैं, एदे। तो यही में खाही मोक्ष ह। आय? का? नहीं समझ में आइस मोला। अच्छा, ये हरे। टमाटर सॉस। बता दे रे। टमाटर। भजिया। ए, भजिया बन नहीं रे, टमाटर सॉस ला हे दुकान से, तेला कहाथे। भजिया बनात हे। अभी भजिया बना, पानी गिरत का। ते खाबे त नहीं खास रे? तोला तो मना करे हे सॉस खाए बर। खट्टा खाए बर, खट्टा हे वो हा। आज पूरा झड़ी करी दिस लागत हे। हर पूरा वो। ए तो भजिया बनत हे। अउ ओती पानी गिरत हे का? पानी गिरत त खाना काली जोर की इच्छा रहिस हे सांझ के, लेकिन खाना नहीं खवातिस ना। तो आज भजिया खवा जाही। ते कहती है। अब किचन में देखा कैसे रखे हे, वही झिल्ली मन ला फेंक दे हे। वह दे ओती तोर बेसन की झिल्ली मन हे। अब पोहा बनाहूँ के आलू काट के रखे रहिस हे दे। अब वो बनही भुंजिया। भुंजिया, आलू भुंजिया बनही, हाँ। मोक्ष तुषार बर। हमार प्लेट ह सज गया है, लेकिन एमे कुछ जजरात नहीं है। कत्ते बेर डालबे वो? सजे नहीं है प्लेट, हाँ, निकले बस। नहीं तो ऐसे कुछ जमा के रखे तक आता बा। अब डालही है, कत्ते कन डालही देखथन। खा ले तक पूरा बैठ जात रे सीधा। तो एक बार सीधा। चटनी कमती मत होना चाहिए, चटनी फिर कुछ लग जाए। अरे, अरे, टमाटर के चटनी। देख, देख, देख। टमाटर के चटनी। मोरो पापा बर निकला पहले। का, उल्टा डालबो? या। मस्त बने हे। हाँ, हो जाए, हो जाए, ज्यादा। चल, लेके जा। हाँ, देखा था, संगवारी, देखा था। आगे हे। ए संगवारी हो, पानी गिरत देख सकत हो, पानी मन हा दे। पानी गिरत हे, हमन भजिया खात हन, और भजिया बाहर निकल गे हे। ए मोक्ष ह दू प्लेट खावत हे न रे, एक प्लेट सिरात हे सब। एक काला मारे हे, मुर्गी ल मारना हे त मुर्गा ला। ले तुमन जाहू गाँव अभी त, उहाँ मरवा लूहू। एमन गाँव जाही त मारबो हमन। तो संगवारी हो, सुबह के जैसे नाश्ता वास्ता आप मन करे रहे, तो वीडियो देखे, लेकिन ओकर बाद में नाश्ता करे के बाद ना सो गे रहे, नाइट ड्यूटी से आ रहे थे। बहुत नींद अभी भी मोर चेहरा में देख सकत हव, पूरा नींद हवय, अभी अच्छा पके नहीं है। लेकिन खाना खाना ही नहीं उठे हवा, लेकिन घर में कोई नहीं है, माँ मन गाँव चल दे हवय। हमर घर के है सरकारी नौकरी में के है, पानी गिरे है, सुबह भजिया बनवा दे हवा नाश्ता में, और अच्छा बहुत अकन खा रहे हम, तो नाश्ता करे के बाद ना सो गए हम। देख सकत हव बाहर के पानी मन गिरे तो कच्चा कच्चा घर मन है। और के गली मन तो पूरा कलियर तल कहे सांझ के समय ना पूरा चिखला हो गए सब जगह। गोबर पानी मन उड़ान के बोहात बोहात आके तो पूरा साफ है, पानी डाल के करे जैसे पूरा नाले मन जाम हो गए सब। तो जाना काकर घर के मांग की वजह से। तो चलो मैं भी खाना खाता हूँ, हमारे घर के है तो सरकारी नौकरी में के है तो वही ना तेला पूछबो कि के बजे गे जैसे। तब बोला, राहुल जो आ गया, आही तेकर बाद में रात में आप लोग बतात हव कौन से सरकारी नौकरी में गे रहिस तेला, ठीक है? तो मैं खाना खात हूँ। ए, रागे, कहाँ गए हो? का काम करे गए? सरकारी नौकरी में गे रहिस। का पानी के सब सादा पानी हरे? का बार गे रहे हो? गोबर ला डाले बर अंदर डाहन, हैं? तुषार भी गए संगवारी हो, माँ मन सन गाँव, माँ पापा तुषार गए तीनों कोई। अब हमन काली जाबो, काली जाबो रहो। पानी वानी गिरी तो नहीं जान, परसों जाबो, है नहीं? पानी गिरत में नहीं जान। पानी गिरत नहीं जाना। तो वहाँ जाबो, तेला उनसे जाके बताबो। मौसम साफ है तो जाबो, वैसे गिरत है तब नहीं जान। अब परसों घलो नहीं जात? हैं? फिर का देखो नाटक करत तुम करत। पानी जाना वहाना भर हे तो का अकेला। तो संगवारी हो, बढ़े पानी गिरे किसे मैं सुते रहे हूँ। अब्बड़ नींद लगत हे, आँखी भी हे, तो ज़्यादा कुछ नहीं। आज के छोटे से वीडियो बनाते हूँ। भजिया बना रहे, तेला बनाहूँ कि सोचे रहे वीडियो पूरा, कि पापा रहिस ना, तन अच्छा से नहीं बना हवा। अब हम खा के पेट ला भर के सो गए। अभी उठे 1:30 बजे, तो आज तो एमन नहीं दिसे, पूरा घर खाली खाली। अकेला नहीं निकाले खा हूँ। अगर का छट्ठी। अब्बड़ घर। अब्बड़ का छट्ठी? छट्ठी, शादी, सगाई होवत, पूरा पानी। अउ पानी गिरत हे, तो सब सगाई, छट्ठी सब कार्यक्रम हे। लंच घलो बार बार गोलो होत हे, तो माइक पे बजते नहीं, उतना सुनात नहीं है। आज शादी होत ना, ते हम कढ़ाई में खाए होई। शायद आज तो सगाई चालू है। ना, एक जैसा तन पानी गिरत हे। चिरई मन कदर नरियावत हे। घोंसला बना हे। एसी हर कदर? दिखात हूँ तुमको ना। घोंसला बना हे। ए दे। बावन चिरई किथे कहिलो? दिखात हूँ, रुक, अच्छा दिखी दे, जूम करके। गौरैया। देखा। एमन उझार देथे ना, तुमन उझार देथो। कचरा का नहीं उझार दिवाली के समय। भगा गे। कचरा बगरा। पिला इला घलो कोई ना, तहे खवा दिस का तोला? तहे न जाथे, सब नहीं जाथे। तो संगवारी हो, आज के लिए बस अतका ही। तो मोला दो विदा, छोटे से व्लॉग बना हबो। तो कैसे लगे कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।